भाई, ओकर नाम रमोतिन। हव, 10-15 साल हो गे मोला बिहाव करे, नाम रमोतिन, लेकिन ओकर काम रपोटिंग। इतना रपोट रपोट के कमाथे महतारी हो। पहिली मोला पोकर्रा मंडल कहय गांव में, पोकर्रा मंडल। आजकल ओकर कमई के नाम लेके मैं गांव के गौटिया बन गे हों ले। हाँ, अतना मोर बढ़ाइस हो। अइसन औरत जात के मैं भारी इज्जत करथों। भगवान रमोतिन ल मोर जोड़ी ल बनाए रखे मालिक। अरे मोर बर तो लक्ष्मी हे दादा, लक्ष्मी हे वो। हाँ, हाँ, जान दे घर की। बने कहीं न कहीं रांध के रखे, यहाँ दे तरवा म चढ़ात बेरा मोर संग में अपनो भूख मरत होही। जान दे, जान दे। ले, कइसा सुन्ना सुन्ना लगत हे घर ह गा? हाँ, वो रंधनी घर तीर होही, ममहावत हवे। नइ सुते बे? हाँ, नइ सुते हमर घर बाई ह। अरे रपोटिन हे, रपोटिन, रपोट रपोट के कमाथे वो। ए रमोतिन, कहाँ चल दिस गा? ए रमोतिन। यहाँ का हे दादा, लक्ष्मी हे कहाँ तो कंकालिन बन गे। ले, माफी देबे, का करहूँ, खेत खार तीर गे रहों, तो लेट हो गे, तोला भी भूख लगत हे, जानत हों, ला, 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 रांधे होबे, ला भाई, हाँ, हाँ, रांधे, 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 हाँ। हाँ, हाँ, ला। मार मोर नगरिया, हमर नांगर ला ढील के आए, ताते तात रांधे छोड़ी। हाँ, हाँ। एकदम गरम गरम। बैठिए ना। हाँ जी, जी, जी। आ बढ़िया। यहाँ तोर का हे वो? राम राम के बेर पदइन पदइन गोठियावत हवा। काबर नइ गोठियावंव? काबर गोठियाबे ते में? यहाँ कमा कमा हमर पूरा हाथ गोड़ टूट गे, हाँ? वो कोमा सर के बहू देख ले, कतना अच्छा हे, हाँ? कहाँ? बिचारी मार कमा कमा के गोड़ में, हाथ में, नाक में, सब में पहिन डरिस। अउ हमन आज तक तोर नाक के मुंदरी नइ जानन वो। ले, के दे दाई महतारी मन हा नाक में मुंदरी ल पहिरत होही कहिथों। त लेबे त जानबो। काला लेबे त जानहूँ कहिथस। ले नइ देते देख। काला लेबे? यहाँ साले पइसा कौड़ी नइ हे। मोर बर ले दे ना राजा। रात दिन लइका लइका बात करत हवस। एला ले दे, ओला ले दे, ला ला सबो ल देवत हों तभो ले। आज तक कहीं मना नइ करे हों एला। जेला किहिस तेला ला के दे हों। काला लाए तो आय, कब के कहत हन, जोड़ी, हमर ये चुंदी झर रहा है, हमारे लिए तेल ला दो करके लाए। वाह, नइ लाओं। कब लाए तो? नहीं। ले, ये दे, ये दे। ओ लास, लास, नहीं, नहीं लास, नहीं निकाल। तो उसने तेल लाते तो मोर बचे कुछ चुंदी सब झर गे। अरे अड़ही नहीं तो तेल मंगा रहे बने दू ठो डब्बा ला दे हों। ये दे सफेद ढक्कन वाले रमोतिन, बाड़ी बखरी में छींच देबे, निंदा नाशक हरे। अउ ये करिया ढक्कन ला तोर मुड़ी में लगा लेबे, चुंदी झरत हे, के दे लगा हो। अई, हम तो सफेद ढक्कन वाले लगा परे। ले, मरही त नइ बाँचही। अरे, वो खेत में छींचे के ला निंदा नाशक ला मुड़ी में लगाबे, तो तोर चुंदी ला गरगट्टी नइ काटही वो। अरे, बता नहीं। तीर तर तीर करी, अपन गलती मोर तीर गलती ठहराथे ले। बने बता रहा हूँ का? मार वो कटकिट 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 करत हा। अरे का, तुहीच ला शौक लगत होही यार, तुहीच ला शौक लगत होही साले ला। हमला नहीं लगे का शौक ते में? आई, का तोर शौक ला पूरा नहीं करत हन, हाय? रमौती, एदे कर जठा दे काहथस, ते एकर जठाथन। रमौती, एदे कर खाय दे काहथस, ते एकर खाय देथन। ए देख, शौक तो बहुत अकन हे, लेकिन तोर तेवर देख के नहीं बोल सकों दादा। तनतीने तनतीन करत ले देख। देखे ये ला, अइहे देखे यशवंत ला। त का हो गे? ये दे हमर बाजू गाँव में रहिथे टूरा हा, ओकर ढमढमा बाजा बजाथे लौठी में, ओकर बाई हा, ओकर बाई देखे। देख डरे हन वो। अरे, जेकर घर ते सट्ठी के रस हो, खाजे पानी पिए ला। जानत हन। हाँ, ओकर बाई हो, 6 महीना में लइका हो गेले। हाँ, 6 महीना में लइका हो। तोला कुछ शरम लगथे वो? कोई 6 महीना में कोई लइका होही? पगली गतर के, 1 महीना ले कइसे कइसे भुला गे रहिस। सतमसिया लइका होय कि खबर भैया। अंते तंते झन गोठिया, इहाँ के माई लोगन नहीं तोर लो नहीं छट डरही दे। ओ, काला छरी दे में जो होय तो होय जी। अब ओला देख, मोर ले पाछू बिहाव होय साले, कनक, कनक टूरा। त कइसे हो गे? अरे मोर ले पाछू बिहाव होय हे, एक दिन मैं चौक में बइठे रहेंव अइसे। लइका ल धर के मार छनक, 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 छनक कहिस। मैं तो कइसे कनक, कहाँ जात हस? आंगनबाड़ी जात हँव भैया कहिथे। काबर? लइका ल तौलाय ला। अई लइका ल घलो तौलाथे? हम का जानन, हमर घर लइका रहिथे तब तो जानतेन का। तो लइका ल तौलाय ल गिस, मैं केहेंव ते तौला का, मैं इही मेर बइठे रहूँ। तो तौला गइस ओ कनक। मैं केहेंव कइसे कनक? के किलो? तो लइका हा 2.5 किलो हे ले, ओकर लइका 2.5 किलो। कनक ला देख, साले अइसने सिंगल हड्डी, ओकर बाई ल देख, एकदम काड़ी असन, ते 2.5 किलो लइका देवत हे, अउ आधे ल देख, सांगर बोंगर, कम से कम 1.5 किलो लइका ला देते सो। बात करत हस यार। तेनो अंते तंते झन गोठिया बतात हँव मैं। अंते तंते गोठियात हँव, का अंते तंते गोठियात हँव मैं, लइका तो मांगत हँव का? दे देबो, दिन भगवान चिन्ही ते दिन तोला दे देबो लइका। ओ, जांगर चलत नहीं हे, साला लइका देबे। बात करत हँव। ये दे भाई, मैं घर में बइठे रहिथँव। हमू ला तकलीफ होत होही भाई। हमर घर में एक दिन दिया जलइया आ जाय। अतना तो लाज नहीं लगे वो। नान नान लइका मन साले हमर ले पाछू बिहा दे। ओ लो लो लो, ओ लो लो लो, ओ लो लो लो, लइका खेलावत हे। अब ना मोर दिमाग खसवा के बता देथँव मैं। हाँ, ते असल बाप के बेटी होबे ना, असल बाप के बेटी होबे ना, त ते मोर 7 दिन में लइका देबे। तोला कुछ शरम लगथे वो? हाँ? कोन 7 दिन में लइका होत होही वो? सबो होथे 7 दिन में लइका ला। एकर बहिनी होइस होही। हाँ, हमर बहिनी होय 7 दिन में लइका। अउ जो मुझे लइका के तो हाथ ही कथे वो, नकटक नाक कटाय, अउ सवा हाथ बाढ़े कथे नहीं अरे। हाँ, हाथ लमा लमा खाना मारे ला ताथे। देख महतारी हो, सोमवार नित मंगल, मंगल नित बुधवार, बृहस्पत, शुक्रवार, शनिवार, इतवार, साते दिन में लोग लइका होवत हे। भारी दिमाग हे वो, माई लोगन असन से हाथ लमा लमा के बतावत हस, आय। इहाँ तोर बुता काम करिया के मारे हम मर गेन, अउ तोर इहाँ होइया जो ये कुछ होइया के मारे मर गेन। कोन आ रहिस हे में? इहाँ के सरपंच भैया आ रहिस हे। का कहत रहिस? समारू नहीं दिखत हे, अइसे कहत रहिस हे। ले, इतना ठसन अवकाश से मोर नाम लेत हस, मोर बहिनी होबे ते पाँव परत ला। ए भैया, नाम लेत हस इतना। उड़ा दुरा निकल गे हो समारू कहि के। ले, काव का रे? बस्ती भर में दार भात खवाही की तुम्हें। मार ना वो, मारू के तुलाई, मार ना, मार ना, मार ना, मार। हो। मार। एक बार मारू, चार बार उठा के पटकबे, का मतलब तो मारे से? मारो, मोर रो रोक देवावत, डरवावत हव। ले नहीं मारो रमोती, कहीं रांधे होबे हो त कहीं खवा दे, मोला भूख लगत हे। कोन हा? मैं नहीं रांधे हँव, तोला भूख लगत हे, रांध ले, खा ले, मैं तरिया जात हँव। कहाँ हे मोर बाहरी? तरिया जात हस वो? कहाँ दिन बर जात हस? कपड़ा कोन धोही? तो तरिया में धोबे वो। तो तरिया, तरिया में धोवत हे। ले, हमू बाप के बेटा, ते आबे, रांधबे, खाय देबे, तबे खाबो साले ला। बइठे रहिबो नित घर में। हाँ, ले। चल। आए भतुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा देवो ना। आए भतुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा देवो ना। गिरहा ला तुमन टोरा देवो दाऊ, गिरहा ला तुमन टोरा देवो ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू दीदी, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन ला तुमन टोरा देहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा देहू ना, गिरहा ला तुमन टोरा देहू ना, गिरहा ला तुमन टोरा देहू ना। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। विजयदशमी भारी एंजॉय दिखत हे, सबसे ज्यादा यही इलाका में। अच्छा हे गौटिया, बढ़िया हे गा। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। अउ भटरी के गठरी अउ झोली कभू खाली झन। जय शंकर, जय शंकर। राम राम सब जनन को, अउ विप्रन को प्रणाम, अउ इनमें जो हरि भक्त है भैया, सबको सीताराम। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। ये कोन गाँव हे गा? कोढ़ा? का भटरी महाराज ला मजाक करत हो। धान कुटाथे त अइसने वाले कोढ़ा कथो का? नहीं, कोन गाँव हे वो मौसी? हाँ, हाँ, ये बढ़िया, अच्छा हे गौटिया, बढ़िया हे गा। प्यासे को पानी अउ भूखे को खाना अउ भटके को रास्ता बताना, ये सब मानव के धर्म हे गा। एला झन भुलाहू दाऊ। चलत हूँ जजमान घर डहन अउ फिर टाइम पास करबो। जय शंकर, जय शंकर। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना मा भगवान भोलेनाथ सदा भंडार भरे भरती करे। अउ जेकर तबियत खराब होय ते लेके अस्पताल में। अब कहाँ गा मंडल? नहीं आज कदऊ। या, भटरी महाराज, पाँव पर। ले खुश रहा गौटिया, खुश रहा गा। एक और करहाव से ने आशीर्वाद हे महाराज। मात्रा फरक खा के का दाऊ? अरे मत मात्रा फरक करा महाराज, नहीं तो और करहा हो जाही साले। खो के सू में चल दिस का। हाँ, हाँ, हाँ। ले गौटिया खुशी रहा गा। हाँ। ते जिया तोर लइका जिए, अउ बड़े बाढ़ के त पौवा पिए। वो, ये लड़का रहा साले। अरे नी चले महाराज, हमर घर में ये पौवा पानी से सब दूर रहिथन। एक आहे तुहर सब गौटिया मन के सब चलागन नोहे दाऊ। ओ, पहली जमाना बात अलग हे, अब नी चले, सब सादा नर बदन। चलत होही ना ते 16 झन चलाहू। या, काबर? काबर गब्बर भड़क जाही। हाँ। नाच बसंती से कही तहन फेर कोन ह नाची? हमर घर ना 16 चले ना रोमियो चले, कुछ नहीं चले हमर घर। एकदम सादा नर बदन। सादा नर बदन। बहुत अच्छा हे दाऊ, ये सब ला संभाल के रखना चाहिए गा। हाँ, हाँ। परिवार अच्छा चलथे दाऊ। हाँ महाराज। हाँ, हाँ। नशा पान से हमर घर थोड़ा दूर हवा। हाँ, बढ़िया हे। ता बड़ दिन में दिखेव महाराज, केने दिले आत हो? मोर डेरा लगे हे। हाँ, हाँ। ये दे लाखा टोला में रखे ले, हाँ, उहंचे सीधा आत हूँ इही डहार। ले, ठीक हे। हाँ, हाँ। तब तुंहरे जैसे महाराज मन आथे ना, हाँ, हाँ। तो सब एक से एक ज्ञान विज्ञान के बात सीखे ल मिलथे। हाँ। सही बात नहीं? हाँ, मिलथे। तब आ हाथ महूँ आ तेकर काबर फायदा नहीं उठा लो। हाँ। मोरो ये हाथ नाड़ी रेखा वेखा ल देख देते। ओनली हाथ नाड़ी भस ल देखथों दाऊ। काबर? रेखा नहीं देखों। काबर महाराज? काबर कि मोर श्री देवी के सुरता आ जाथे, आँखी में रहा आ जाथे। ओहो। हाँ। हाथ ला देखूं नहीं। हाथ ले देखूं। ये ले देख। ला देख ला। ले ये। ले देख। त मोर शादी होत हे, ऐसे मोर शौक था। तो रेखा नहीं देखों, हाथ ला देखूंगे, ये ले देख के हो। ऐसे दिखलाथे दाऊ। हाँ, ठीक है, ले, ले, ले। अरे यार, बड़ा विचित्र आदमी हे जी तहूँ हा। ये 100-100 चलाए वाले हाथ ल मोर जग दिखलाबे। और राइट हैंड को दिखलाओ ना। हाँ? राइट हैंड को। अंग्रेजी घलो बोलथो महाराज। Man is the cultural of many man faithful, I hate you. का होइस तेकर मतलब? जेवनी हाथ ल देख हो। ए ले दादा, ए ले। ले, ले, ले। ए देख। ए पर आजा ना कर। ओहो। ए पर आजा। हाँ। ए तो नवा जजमान आथे। हाँ, हाँ, बढ़िया हे, अच्छा हे दाऊ। धर्मेंद्र कुमार निर्मलकर। हाँ, धर्मेंद्र कुमार निर्मलकर, तोर जीवन बढ़िया सदा सुखीमय रहे दाऊ। ए ले, ले। हाँ, ए ले। एंजॉय करते रहो, शंकर के नाम लेते रहो। जय विश्वनाथ काशी में, पाप कटे सबके बदमाशी में। कहूँ महाराज, वो थोड़ा 10 रुपया लाख दे, वो बदमाशी में पाप कटे कर। नहीं, ओला नहीं कहाथों, वो तो अच्छा रास्ता में चल दे। हाँ, हाँ, ए ले, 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 हाँ, दे दे। हाँ, का नाम हे तोर? मोर? हाँ। समारू। मसारू? भैरा हो गे का? भैरा हो गे? कान ह थोड़ी कम सुनाथे। समारू महाराज। समारू महाराज, तहू मन महाराज। अरे महाराज नो मोर बाप, समारू। ओनली समारू। हाँ, हाँ, उसने समारू। अइसे बोल ना जी, हम हटा रखते रहे। महाराज आदमी कहा, महाराज घर सब आ गए हो। नहीं, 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 हाँ, समारू बस। हाँ, समारू न गा। हाँ, हाँ। हाँ, फिर का हे, ये साल के तो राशि लेखा ला, ये दे मकर संक्रांति एक अंगुल झांक दे हे ये। ओहो, कैसे मनी मार? तैं चिंता झन कर, मोर दवाई से सब ठीक कर दूहूँ दाऊ। हाँ, हाँ, हाँ। है नहीं भाई, फिर का हे तो कुंभ राशि पड़त हे। अबे राशि वाशि तुही मन जानू महाराज, हम पढ़े लिखे नहीं हन उतना। यही से जानू। हाँ, हाँ, हाँ। का हे गौटिया, भाग के लिखे करम के बाती सब कुछ अच्छा हे गौटिया। तकदीर लंबा हे, जगह मिल जाही, बजर मिल जाही, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे गौटिया। अउ तोर राशि रेखा में राजयोग हे, तैं धोखा से प्रधानमंत्री बन सकत हस। ले देखे, इहाँ घर के किटिर काटा ल नी संभाल सकत हा, वो देश के प्रधानमंत्री बनाथे। नी बनना हे दादा। काहे गौटिया, हमन झूठ लबारी नी बोलन गौटिया। हाँ। तेंदू के लौठी परसा के पान, भर्री बात ल साची जान गौटिया। का लेबे देबे तेला तिही जान, सबसे उत्तम हे गौदान, अन्नदान, पैसा दान गौटिया। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, सही बात है। हाँ, तो दिख रहा। ले। फिर का हे गौटिया, ये दे तरिया हे, डबरी हे, कुआ हे, बौली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे गौटिया। हाँ। भूल के उगती दिशा में पेशाब झन करबे। ले आओ। अबे पेशाब पानी बर घलो दिशा विशा देखे लगही। ये का हे गौटिया, उगती दिशा से गा। हाँ। भगवान सूर्य नारायण उदित होथे गौटिया। हाँ, हाँ। एला सब अशुभ माने जाथे दाऊ। अच्छा। जेकर सुबह खराब, तेकर शाम खराब, हाँ। अउ जेकर शाम खराब, तेकर पूरा काम खराब। सही बात है, हाँ। है नहीं भाई, ओ हो, भारी दुर्गति गौटिया। कैसे मार? ये दे इंचे, ये दे तरिया पार सोले आंव दादा। मोर गोड़ ल लेटा धर ले रहिस दाऊ। ओहो, हाँ। तभे कहाथों महाराज, काजी के एकदम महकत हे कहिके। नहाय हो नहीं? कैसे नहीं नहाबे गौटिया, ये दे नहूं कि गा, ये दे दहन तरिया में फेर गेंव। हाँ। जैसे नहाने वाला रहेंव, समाचार में नानचुक लइका सुना दिस, ठंडा में पांच झन मर गे कहिके। ए लकर धकर कपड़ा पहिरे हंव, काबर जिनगी रही, गर्मी में पांच छह घाव नहा लेबो। गोड़ हाथ ल धो नहीं? गोड़ हाथ ल धो हन। ले चल, चल जही, चल। ये रे काहे गौटिया, हमर देश के मुखिया ह गा, हाँ। घरों घर शौचालय निर्माण कराय हे नहीं भाई। हाँ, हाँ। अउ जे शौचालय बनाय हे त ओकर उपयोग करना चाहिए ना यार, अच्छा ढंग से। सही बात। ओहो, इंचे एक घर जजमान घर गेंव गाँव, ते वहाँ ये सेना लकड़ी धर दे रहा शौचालय में। हमरे गांव में? ये तुहरेच गांव के बात हे दाऊ। ओहो, कैसे अनाड़ी आदमी वो महाराज? ये सब अच्छा बात नोहे दाऊ। गलत बात है महाराज। ये दे हमर हाथे ये दे रोड में शौचालय हे, रोडे तीर में। हाँ। चाहे त हम भूलकर मुंह के पान ठेला खोल सकत। फेर काबर नहीं खोलन, काबर कि ओला हमला भरना हे। हाँ, हाँ, हाँ। अइसे ताय गौटिया। हाँ, हाँ। अब ये दे काहे अपन अपन मनोदशा, दू ठक बरी कतिक रसा। हाँ, हाँ। हाथ ला निकला। ए दे। फेर तो राशि रेखा में भारी धन जोगानी लिखाय हे दाऊ। हाँ। फेर काहे तो बहुत खर्चीला आदमी हर, पैसा तोर तीर मार के नहीं रहे गौटिया, एक हाथ से कमाथस, दूसर हाथ से बोहा देथस। कैसे करबे महाराज, दोस्ती यारी है ना? हाँ, हाँ। दोस्ती यारी वाले हरन, देखा जी खर्चा हो जाथे। हाँ। फेर काहे गौटिया तोला लोहा चरण से हानि हे दाऊ। हाँ, हाँ। हाँ नहीं भाई, काहे दे तोला लोहा के गा, साइकिल में झन चघबे, हाँ। बस में झन चघबे, रेलगाड़ी में झन चघबे, अउ घर में लोहा के पलंग होही तहू में झन चघबे। ओहो। अउ पंखा तको हे, सीलिंग पंखा। बीचे बीच हाल में लगे महाराज पंखा। ओकर हवा ला झन लेबे। हाँ। काबर वो लोहा के हरे, ओकर हवा लेबे तोर सांसें बंद हो जाही, पट ले मर जाबे। देख महाराज। हाँ। अब मैं गौटिया आदमी, हाँ, हाँ। मोला कहूँ दिन आए जाए लगथे। जाए लगथे ना। त मैं हा, ते कहीं मत चढ़ कहिथस ते हा, त सबो जिनिस तो चढ़े गे लोहा करे। हाँ, हाँ, हाँ। त मैं कइसे करूँ? ये दे हमर पुरातन से सब दुर्गा मैया मन ला देख ले गौटिया। दुर्गा मैया बघवा म चघे हे। हाँ। शंकर भगवान नंदी बइला म चघे हे। चढ़े हे। अउ गणेश भगवान मुसवा म चढ़े हे। हाँ। अउ मुसवा भगवान ह गणेश ला बइठारे हे। हाँ, हाँ। हाँ। त मैं कइसे करूँ? मैं कामे चढ़हूँ? तहूँ एक आध ठा कुकुर माकर में चढ़ जा। देखे हे ना, केदे आदमी जात मन कुकुर माकर में चढ़त होही। अब तेला देख ले रे भाई, तोला जे में चढ़े के बिचार हे। हमला नइ चढ़ना हे महाराज कुकुर माकर में। हाँ, हाँ। हमला कहूँचो आना जाना रहे, हम रेंगत रेंगत चल देबो ले। हाँ, ये अच्छा बात हे गौटिया, रेंगते चल देबे दाऊ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, चल ठीक हे। फेर का हे गौटिया, सच बात बोलहूँ गौटिया। हाँ। सच ला दोगला कथे, दोगला ल इंसान, कुकुर ला वफादार कथे, पथरा ल भगवान गौटिया। हाँ। बताए बर बताहूँ, फेर रुपया लगही 50-50 के 500। मतलब 2500। हाँ। अब ते मोर दिमाग में कहीं बात ला ला देस महाराज। हाँ, हाँ। का बात हे तेला बता, मैं पैसा कौड़ी दे बर साले नइ हँव। जतना पैसा मांगबे दूँ, का बात हे तेला बता ले। एक तुँहर घर गौटनिन ह नइ दिखत हे। गौटनिन? हाँ। ओ बहिर दिन गे। चिची। तरिया गे हे महाराज, बहिरी तनी। बहिरी तनी? हाँ, बहिरी तनी तरिया गे हे। चलो काम पर। हाँ, हाँ। हाँ। ले बता, का बात तेला बता महाराज। का हे गौटिया, तुँहर घर के जो गौटनिन हे ना, हाँ, हाँ। वो पाछू जनम के गा। हाँ। कुतरी हरे दाऊ। का हरे? कुतरी। ते कहाँ जाथस महाराज? अइसे हचका देबे का जी, लौठी लड़का, हाँ, अइसे उबाए असन करथे। नहीं महाराज, वो लौठी एक, ते ना मोर मन के बात ला कहि डाले। अइसे का? हाँ। नहीं, मैं काकरो से नहीं डरता हूँ। हाँ, एकदम ना, हाँ। ते मोर गौटनिन के बारे में बतास ना, हाँ। तभे कहँव साले हा, यहाँ 15-20 साल हमर बिहाव हो गे। हाँ, हाँ, हाँ। लोग लइका आवत नहीं हे अउ रात दिन कटर किटिर, कटर किटिर में मरत हन। हाँ, हाँ। अब ते बता सही बात ला। हाँ। वो कुतरी हे कहत हस। हाँ, हाँ। त कइसे टाइप में जानहूँ मैं? अवसान हे तोर पीठ ला चाट के देखही तहन समझ जबे दाऊ। अच्छा, गौटनिन ना? हाँ, हाँ। बिल्कुल महाराज। अउ चाबे कस, चिरके कस, उदरे कस, कोचके कस भी करत होही दाऊ। रोज के करथे, साले परेशान हे, रात दिन झगड़ा लड़ाई। अउ एला तो ते झर रख दाऊ। हाँ। अगले पंद्रही बर आहूँ, एकर रेवांगनी रेंगा दूँ, सुनता चुमचुम ले मार देही दाऊ। मोर घर के कोई बन्नत ला बना दे महाराज। हाँ, बना। चाहे जो भी लगे, हाँ, हाँ। ये 2500 के ना, हाँ, हाँ। मैं तोला 5000 दूँ। 5000? 5000 दूँ, मोर घर चुमचुम ले बन जाए बढ़िया, हाँ, हाँ। मोरो घर बढ़िया से सुख शांति में रहा, हाँ, हाँ। ऐसे कुछ काम करो। हाँ, ले न मैं 3 दिन में आ जाहूँ, पंद्रही कहात हूँ तेला। 3 दिन में आबे? हाँ, हाँ। अभी खर्चा पानी बर 1000 रुपया धरे रहा, ये ले। एकदम। 1000 रुपया धर। मैं अपन हाथ से नहीं झोंको। हाँ, हाँ, हाँ। अउ 3 दिन के बाद में तो रास्ता देखा, हाँ, हाँ। है ना? हाँ। ठीक है महाराज। ठीक है, ले। पाँव परा। आनंद रह, खुश रह दाऊ। हाँ, चलो। बिल्कुल 3 दिन के बाद। हाँ। मैं बढ़िया दुआर वाला लीप के रखे रहूँ। हाँ। हाँ। आधा तरिया म बड़ भीड़ हो मारे, मलक मारे। अउ हमर घर के गौंटिया ल तो सरम नइ लगे, ओ मार नाने चुप चड्डी पहिरथे। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। जय हो दाई गौंटनिन के अंगना मा भगवान भोलेनाथ सदा भंडार भरती करे साय साय। कहाँ वो मंडली? नइ अस का दाई? हाँ, हाँ। ले खुशी रहा, आनंद रहा गौंटनिन। मांग भर सिंदूर, बाँह भर चूड़ी, तोर सदा उतरा चघात रहा वो। ए कइसन आशीर्वाद ला देथो महाराज? तुमन सब आजकल माईलोगन मन सब शॉर्टकट में नइ निपटात हव। काला कथो? वो डब्बा वाले चूड़ी चाकी वो। अच्छा। जब चाहे उड़स ले अउ जब चाहे सुलहर दे। ओला कथो महाराज, आजकल मैचिंग के जमाना हे। हाँ। जइसने चूड़ी, तइसने लुगरा। ये सब मैचिंग के जमाना में शोले के जनसंख्या उबड़ हे, ते हरे। मोर लगथे, ये सब 16 सिंगार ला पति बर करे जाथे, वो बार बार उतारे चढ़ाए के नो हे, एला शुभ माने जाथे दाई। ले महाराज, अब नहीं करना ऐसा। भारी चटेलथस, फेर मोर बैठ उठ के घलो नहीं कहास वो। ले बैठ ना महाराज, बैठ, बैठ। हाँ, ये निहरा रे बाबू, आत रे। आजा, आजा, जल्दी आजा। कैसे करथो हो? माँ कसम, हे भगवान, एकदम कुकुर गति कर दो, कर दो का वो? कहाँ, कहाँ मार के झटक के रे, हमर झटका दे। ये कोन तोर देवर हे का वो? हाँ, मोर देवर हे महाराज। अच्छा, नाम लागत हे, देश के सेवा करही, फौजी बनही वो। मैं कथों महाराज बन जा फौजी। हाँ। नहीं बनन भौजी, ऐसे कथे। मत बन। वही मीटिंग के अभी टोपी लगाए चालू कर दे, मतलब डाउट जाते हे। है नहीं भाई? हाँ, बन सकत हे महाराज। हाँ, एला डेढ़ गोड़ के बाई मिलही मोरे टाइप के। हमर अतना सुंदर देवर बर हम काबर डेढ़ गोड़ के बाई लाबो महाराज, पूरा दू गोड़ के बाई लाबो। त दुनिया शादी करथे, दुए गोड़ के लाथे। एक गोड़ वाले मोर टाइप के बहुत 16 आना किस्मत के मिलथे वो। मिलत होही महाराज। शादी हो गए हे का? नहीं, अभी नहीं होय महाराज। लव मैरिज झन करही। एमे लाइफ ही नहीं रहा एमे। हमर में महाराज लव वव नहीं चले। हाँ। हमन पूरा सात भांवर किंजार के लाथन, पूरा सात भांवर। त दुनिया शादी करथे, साते भांवर किंजराथे, कोन 13-14 भांवर किंजरात होही। तुमन किंजरे रहे हो का महाराज? कैसे अलकरहा जाने कस गोठिया परे वो। लगथे ना, बात से लगा। अइसने छोकरी रोग ही नहीं तो ये दे हमन भटरइन सन वो अग्नि कुंड में गोल भांवर किंजरथे छन, मोय का तो कैसे अब्बड़ जान लग के ऐसे के आगी घलो बुझाइल धरत हे ऐसे के। त हमर का भटरइन ह पीछू डाले से कोच के जैसे पुक ले हो गए, ऐसे रिवर्स ऐसे के फेर रिवर्स मारो ना, त ये दे आगी ह थोड़ा से भभकिस हे, अउ हमर सुनता बढ़िया माढ़े हे। बने महाराज। ये दे काहे वो सब विजयदशमी में सब गांव-गांव किंजरत हो गौटिन। महू ये दे तुहर गांव किंजरत किंजरत तुहर घर डाहन ये दे आंव, तुहर घर हे मोला एकदम अशांत नजर आइस हो। मैं हाथ नारी देख लेथों गौटनिन घर का हाल चाल हे, इसकी कहाँ हूँ। बने करे महाराज, आगे होते। है नहीं। फेर का नाम हे तोर? मोर रमौती। के तेती? रमौती के हो महाराज? अच्छा, मरहोती। भैरा हो का महाराज? रमौती, रमौती कहा तो? रमौती ना? अरे, वो दिन नहा हूँ तो वो कान में पानी घुस गए हे, गुड़गुड़ गुड़गुड़ बाजत हे, तो ढंग से सुनाए तको नहीं। नहीं सुनात हे तो बने सरसों तेल, वो लहसुन ला डाल के कड़का के बने कान में डाल लेते हो। वो तो बहुत दूर के बात हे, मैं सूजा ल गरम करके कान में डाले रहे हूँ, वो ऐसे डाले हूँ तो एक पाले गिर गए। एकरे सेती नहीं सुनात हे महाराज। स्पीकर एक काम होगे। ओ, होगे, होगे। नांदगांव चल दू, बने इलाज करवा लूँ। हाथ ले दिखला। का रमहोतिन केहेस ना वो? हाँ महाराज। हाँ, तुला राशि पड़त हे तो। अब तुही मन जानहू महाराज का राशि पड़ही तेला। हाँ, काहे गौठिन तोर राशि रेखा बहुत बड़े भागवान वाली हरस वो। भगवान श्री रामचंद्र के राशि पड़त हे तोर। इही कथे गौठिन तुला तुला के बैर भइस कुंभस लेगिस चोर, अउ कर्क राशि ऐसे मिलिस के मेघ ला डारिस टोर। काहे राम के तुला राशि अउ रावण के तुला राशि, अउ दोनों भारी कट्टर दुश्मनी हे गौठिन। अउ कुंभ राशि वाले माता सीता जगत जननी, तेला वो चोट्टा रावण ह चोरा के ले गे रिहिसे। हाँ, ओला जानत हन महाराज। हाय नीर भाई, अउ कर्क राशि वाले हनुमान जी बॉडी बिल्डर वाले वो, वो माता सीता के पता लगाइस अउ रावण के बड़े जान सोना के लंका में आग लगा दिस वो। अब तिही सोच ले, रावण के वतिक बड़ लंका में 1 लाख बेटा अउ 1.25 लाख नाती, जेकर घर में दिया नहीं हे बाती को। तब का काम के? हाथ में दिखला। काहे गौठिन भाग के लिखे करम के बाती सब कुछ अच्छा हे, वो तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बज्र भी जाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, चलबे खेलबे, समय जोग हे गौठिन। अउ आदत के लाचारी, खतरा बीमारी, तोला प्रेम रोग हे वो। अब ये कैसन बीमारी होई महाराज? ये का हे, ये बीमारी हा, तुहर घर गौटिया ह पाल नी पाहे न, ते हे इकर पाल नी पाहस, इकर पाल सबे मन पा डरे।